लक्ष्मी वरलक्ष्मी सर्वमंगलमांगल्ये शिवे सर्वार्थसाधके शरण्ये त्र्यंबके देवी नारायणी नमोस्तुते महादेवे च विद्महे विष्णुपत्नी च धीमहि तन्नो लक्ष्मी प्रचोदयात् अर्घ्यमलं बृहस्पतिमित्रं धानाजोदयात् वाचं विष्णुगं सरस्वतीगं रविदारं च वाजिनं सोमगं राजानं वरुणमग्निमन्मानुभामहे आदित्यां विष्णुगं सूर्यं ब्रह्माणं च बृहस्पतिं देवस्य स्वादमिदं प्रथमे श्रिणोर्भावभ्यां बोधोहस्ताभ्याम् इन्द्रस्तेन्द्रजेन श्रियं यदते मलाजाभिषिञ्चामि अमृतामिदेको अस्तु श्रीगैनाथेश्वरमहात्माभिदेवताभ्यो नमो नमः सत्यो जातं प्रपद्यामि सत्यो जाताय वै नमो नमः भवे भवे नाति भवे भवद्भवाय नमः वामदेवाय नमो नमस्तेताय नमो रुद्राय नमः कालाय नमः कलविकरण बलविकरणाय नमो बलाय